गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी। শুয়ে গেছেন নাকি আপনারা? জেগে আছেন? বলেন তো ইয়া রাসূলুল্লাহ। বেরাদারি মিল্লাত ইসলামিয়া সুবহানাল্লাহ বলবে, তাহলে বলতো আমাকে ভালো লাগবে, নচেত দেখে লাগছে যে মনে হয় বাবু নার কবরস্থানে আছে। জিন্দা আছেন, জিন্দা দিলে প্রমাণটা দিয়ে যাবেন। একবার বলেন তো সুবহানাল্লাহ। গৌসে আজম জিলানী, গৌসে আজম জিলানী, গৌসে আজম জিলানী, गौसे आज़म जिलानी। तुम ज़हरा के दुलारे हो, तुम ज़हरा के दुलारे हो, मौला अली के प्यारे हो। तुम ज़हरा के दुलारे हो, मौला सुबहानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी। आपसे करता हूँ फरियाद, आपसे कीजिए मदद शाहे बगदाद। आपसे कहता हूँ फरियाद, कीजिए मदद शाहे बगदाद। दूर हो मेरी परेशानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी, गौसे आज़म जिलानी। আলোর সঠিক পথ লাইক করুন, সাবস্ক্রাইব করুন।